बाबा जानी जो फकीर हो उन्हें मुझसे गाल कही तेरे साईं खानपुर में आ एकड़े बेरे हजरत किबला मुर्शिद महबूब इलाही रहमतुल्लाह अलैह वट मां आयुसि वो रात रहियुसि सुबह जो हल्को मुराकबो थियो थोड़ी देर मजलिस थी वो चिंद मां साईं जी हवेली पाक ते हलिया जमात पुठियों अचे पई मां गॾायुसि साईं ॾेढी शरीफ ते बीठा ऐं आख़िरी भेरो हीअं निहारियो हिकु फ़क़ीर जो बीठा उन्हनि ॾे निहारियूं ऐं साईं जन मूंखे हीअं ॾिसी मूंखे हीअं आंगुर जो इशारो करे जो फ़क़ीर वरी बि अचिजांइ हीअं आंगुर जो इशारो करे मूं ॾे निहारियूं बस साईं जन जो जेको निहारण ऐं आंगुर जो इशारो करण मुंहिंजे दिल जी दुनिया बदिल जी मूंखे जज़्बो थी वियो रोअण अची वियो इतों जीअं कानपुर मां निकितुसि पंहिंजे ॻोठ ते यको रोअंदो हुयुसि जे 3 महीना मुसलसल मूं ते इहा कैफ़ियत रही दिल जी दुनिया बदिलजी वई अंदर जो जहान बदिलजी वियो अंदर अनवार इसरार ज़िक्र जी अले छा कैफ़ियतूं अची पे मां ज़बान सां बयान नथो करे सघां कामिल मुर्शिद जी हिकु नज़र अल्लाह नजर जिन्हां दी कीमिया नजर जिन्हां दी कीमिया सोना बनावन वट जात ते कोई दात नहीं सैयद हो या जट निगाह वली जी निगाह अल्लाह जे दोस्त जी निगाह निगाहे वली में ये तासीर देखी बदलती हजारों की तकदीर देखी हिकड़ो अल्लाह जो बानो नजर करे तकदीर मटाए छड़े वली नजर करे निभागे के संभागो बनाए छड़े निथोरे के सतोरो बनाए छड़े वली जी नजर पवे जहन्नमी के जन्नती बनाए छड़े जाहिल के आलिम बनाए छड़े बदनसीब के खुश नसीब बनाए छड़े ही त वली जी नजरा पर मदीने वारो साईं तो फरमाए इदा कान अव्वलु लैलतिन मिन शहर रमजान नज़र अल्लाह अज़्ज़ व जल्ल इलैहि जॾहिं रमज़ान जी पहिरीं रात थींदी आहे त अल्लाह पाण पंहिंजे पाण ते नज़र मुझो मालिक मुझो खालिक मुझो रब मिठो कायनात जो मालिक रब वो फकीर तोड़े नजर कंदो अल्लाह करे जेॾीमहिल उहा नज़र असां ते पवे त के चङे कम में हुजो ईअं न थिए जो अल्लाह असां ॾे निहारे असीं वरी के गुनाह में हुजो मुझो मालिक तू तू ही तू अल्लाह ॿियो वरुकन जसकी नकी मुझो साईं तू ओ जरा जोश चलाया बुकियुन लातिया तू तू ही तू ला ॿियो वरुकन जसकी नकी मुझो मालिक तू
पंहिंजे मोहबन सां मिलामूं मोहबन सां मिलामूं तूं ई तूं अला ॿियो वर जस की न की मुंहिंजो साईं